हुकूमतें माहौल बनाती हैं, हुकूमतें बड़ा दिल करती हैं। जब आप अपने मुखालफिन को फितना समझ लें, दहशतगर्द समझ लें, आला ज़र्फी का मुज़ाहिरा सियासी गंद समझ लें, तो अब यही होगा। बिल्कुल सही। भट्टी साहब, दूसरी जानिब आज आपने अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप की भी गुफ्तगू सुनी होगी। उन्होंने पाकिस्तान की दहशतगर्दी के हवाले से काविशों को सराहा है। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने भी उनके बयान का खैर मकदम किया है। अमेरिका से अब कम से कम हमारे राब्ते बहाल हो गए। तो आपको लगता है कि अब हम थोड़े रेलेवेंट हो गए? कैसी क्या मासूम ख्वाहिशें, अमेरिका से हमारे राब्ते बहाल हो गए, हम रेलिवेंट हो गए। खेत मिट्टी रेलिवेंट होना है, तो हम हैं क्या? पहले तो ये तय करें कि आप हो क्या। यानी IMF के गुलाम, हर कोई इसराइल और भारत को छोड़कर हर मुल्क से आपने कर्जा लिया हुआ है, कर्जा पकड़ा हुआ है, हर इदारे से आपने कर्जा पकड़ा हुआ है। और शहबाज शरीफ साहब को आप क्या समझती हैं कि उन्होंने शुक्रिया आगे से अदा किया होगा तो ट्रंप लुडियां डाल रहा होगा व्हाइट हाउस में, यानी या ट्रंप बड़ा खुश हो रहा होगा कि भाई शहबाज शरीफ ने मुझे शुक्रिया अदा कर दिया। वो एलोन मस्क को मिस कॉलें कर रहा होगा और कह रहा होगा शहबाज शरीफ, तेरे पता लगा शहबाज शरीफ ने मेरा शुक्रिया अदा किया। कैसी बातें करते हैं, क्या बातें करते हैं। ट्रंप नाल साडी गल हो गई। ये वही ट्रंप है जो कहता है, जो कहता है कि आपने जो पैसे लिए हमें डबल गेम की हमारे साथ। यानी हमने इस जंग में, जो अफगानिस्तान की जंग थी, उसमें हमने अपना खरबों का नुकसान कराया। हमने उसमें अपने कोई लाख लोग शहीद करवाए। अमरीकी इंतजामिया, यही ट्रंप इंतजामिया कह रही है कि पाकिस्तान ने हमें डबल क्रॉस किया है। और यही ट्रंप साहब जो ट्वीट किया करते थे कि वो 32 अरब डॉलर किधर है, और यही ट्रंप साहब कहते हैं कि अफगानिस्तान में आपका किरदार ठीक नहीं है। ये तो सूट किया उसको कि वो एक दहशतगर्द पकड़ा गया था, जो अमेरिका को सूट करता है। वरना आपने वो देखा नहीं, वो यूक्रेन के सदर के साथ क्या हाल किया ट्रंप साहब ने बिठाकर उसे। यानी कभी कोई इस तरह की बदतमीजी और बदतहजीबी आपने दुनिया में देखी? खैर, हमारे प्राइम मिनिस्टर बड़ा खैर मकदम कर रहे थे। भट्टी साहब, आगे बढ़ते। पंजाब और वफाकी हुकूमत दोनों अपने पहले साल को कामयाब तरीन करार दे रहे हैं। हुकूमत, आपने इश्तिहारात भी देखे थे, हुकूमत का ये दावा है कि उन्होंने कामयाबी के झंडे गाड़ दिए हैं, इश्तिहार भी चल रहे हैं। आप हुकूमत की एक साल की कारकर्दगी को कैसे देखते हैं? अच्छा, 2 जुमले, पता नहीं आप शायद आप तबीयत की वजह से रोज़ा बड़ी इफ्तार तो आपने कर ही लिया है। अच्छा, मैं 2 जुमले रह गए थे। मैं ये कह रहा हूँ कि हम ना रेलिवेंट अब नहीं रहे दुनिया में। अच्छा। रेलिवेंट तब रहेंगे जब हमारे घर दाने होंगे। रेलिवेंट तब रहेंगे जब हम अपने पाँव पर खड़े होंगे। लीडर लेस पाकिस्तान है, ये ज़हनों में रहे। ये आप शहबाज शरीफ साहब के हवाले अगर आपने मुल्क करके समझना है कि, और इसहाक डार साहब फॉरेन वो जो अब डिप्टी प्राइम मिनिस्टर हैं, वो तीर मारेंगे और ये इधर करेंगे, तो आपका अल्लाह ही हाफिज़ है। फिर आप अपने मुल्क का सोच लें। तो कोई रेलिवेंट नहीं रहे। कोई ट्रंप साहब ने अभी अगला एक कोई मौजू आ जाएगा तो उस पर ट्रंप साहब अल्हम्दुलिल्लाह हमें पकड़ लेंगे, फिर देख लें। चूँकि हमारा इशू ही नहीं, हम हैं ही कोई नहीं, ना किसी जोगे हैं, ना कोई बात है, ना कुछ। अफगानिस्तान से अमेरिका निकल गया है तो हमारी तो है ही कोई कहीं भी नहीं है। जी खुशियां मनाई जा रही हैं, साड़ी ट्रंप नाल गल हो गई। वो ट्रंप भूल भी चुका होगा कि मैंने कोई एक जुमला बोला था। खैर, तो लेकिन अब तो हुकूमत कह रही है मईशत हमारी काफी अब बेहतर हो रही है, अब थोड़ी शायद हमारी बाहर से इमदाद भी आ रही है। अब आपकी उम्र कितनी है शजिया, आपकी उम्र कितनी है? मैं माजरत चाहता हूँ, लेकिन आप बेनजीर भुट्टो जब पहली मरतबा वज़ीर आज़म बनी थी तो आप छोटी होंगी बहुत, 88 में। बेनज़ीर भुट्टो का कभी एक अपने रिसर्चर, ये जो आपने एक बिठाया हुआ है, काम को नहीं करता, ये लुकमान शेख, इसको लगाएं कि बेनज़ीर भुट्टो का पहला साल जब मुकम्मल हुआ जी, फिर उसके बाद आया नवाज शरीफ का जब पहला साल मुकम्मल हुआ, फिर उसके बाद आई बेनज़ीर भुट्टो का फिर दोबारा जब पहला साल मुकम्मल हुआ, फिर उसके बाद आया नवाज शरीफ का जब पहला साल मुकम्मल हुआ, फिर तीसरी मरतबा आया नवाज शरीफ, उनका जब पहला साल मुकम्मल हुआ। बिलीव मी 95% यही बातें घिसी पिटी जो ये आज ये हुकूमत कर रही है। मईशत सीधी हो गई है, पटड़ी ते चढ़ गई है। असी हुण बस तरक्की करने वाले हैं। पाकिस्तान नासा तो पता नहीं, नासा को कहेंगे कि वो चांद से पाकिस्तान को वापस ज़मीन पे ला, इतनी हम तरक्की कर जाएंगे। ये हमारे वसाइल की वजह हैं। पीपल्स पार्टी और मुस्लिम लीग नून के हत्थे जब मुल्क चढ़ा, भुट्टो साहब एक बड़े किरदार थे मुल्क तोड़ने में 71 में, उन किरदारों में से एक थे। बाकी जो बचा कच्चा मुल्क था वो 88 में जब इन दोनों पार्टियों के हत्थे चढ़ा तो इन्होंने सवा सत्यानाश कर दिया इस मुल्क का।
اس سے پہلے کا پاکستان اور تھا، اس کے بعد کا پاکستان جب ان کے ہتھے چڑھا تو وہ کشکولستان ہو گیا، تضادستان ہو گیا۔ ہمارے مسائل کی وجہ یہ ہیں جن سے ہم مسائل حل کرنے کی توقع رکھ کے بیٹھے ہیں، ان کی 7 نسلیں سنور گئی ہیں، ہماری 7 نسلیں اجڑ گئی ہیں، ان کے پاس کوئی ہمارے پاس نہیں ہے۔ یہ 10 ارب کا میں نے لمجان پیکج دے دیا تو بے نظیر بھٹو انکم سپورٹ پروگرام میں پیسے ڈال دیے تو الحمدللہ اس نے ہمیں قرضہ دے دیا، تو الحمدللہ اس کا قرضہ مؤخر ہو گیا، تو الحمدللہ اس نے میرے ساتھ کھلے دل سے ملا، تو 60 صفحوں کے اشتہار اور 293 تصویریں مریم نواز صاحبہ کی، ان کے پاس کچھ بھی نہیں ہے۔ یہ ایسے ہی انہوں نے ہمارے ملک کا سوا ستیہ ناش کر دیا ہے۔ ہمیں اس ملک کا چوتھا بدترین پاسپورٹ ہے، آپ کہہ رہے ہیں جھنڈے گاڑے ہیں، چوتھا بدترین پاسپورٹ ہے اس ملک کا۔ اور بالکل آپ ٹھیک کہہ رہے ہیں، گراؤنڈ ریئلٹی سے تھوڑی ڈیفرنٹ ہے یہ تو ہمارے صرف دو جملے ٹرانسپیرنسی انٹرنیشنل کہہ رہی ہے کہ آپ کی کرپشن بڑی ہے۔ اکانومسٹ انٹیلیجنس یونٹ کہہ رہا ہے کہ جمہوریت 6 درجے نیچے گئی ہے۔ فریڈم ہاؤس کہہ رہا ہے کہ انسانی حقوق، شہری حقوق نیچے گئے ہیں۔ IMF وقت چیف جسٹس آپ کو کہہ رہا ہے کہ سانو بریفنگ دیو، تو آپ کہہ رہے ہیں ملک نے ترقی کر لی ہے۔ اور بھٹی صاحب اس میں ایک اور رپورٹ بھی ایڈ کر دیتی ہوں، پنجاب میں 2024 میں پنجاب میں 11,42,000 سے زائد جرائم کیسز رپورٹ ہوئے ہیں، جو 2023 کے مقابلے میں 31,000 زیادہ ہیں۔ اور اس سے زیادہ تشویشناک امر یہ ہے کہ 2024 میں گزشتہ برس کے مقابلے میں گینگ ریپ کے کیسوں میں 100% سے بھی زیادہ اضافہ ہوا ہے۔ یہ ہمارے جو رپورٹس ہیں، یہ ہماری گراؤنڈ ریالٹیز ہیں، جو کہ آئی ڈونٹ نو کہ ہمارے حکمرانوں کو نظر کیوں نہیں آتے۔ 77 سالوں میں اس ملک کے ساتھ جو ہوا ہے، کبھی اس پہ بھی سوچئے گا کہاں سے چلے تھے قائد اعظم فاطمہ جناح اور کدھر پہنچ گئے ہیں۔ دو شاہی خاندان اور ان کی اب تیسری نسل بھگت رہے ہیں۔ یعنی آپ کوئی بھی ہیڈ ٹیبل دیکھتی ہیں جب بھی، خواہ وہ سعودی عرب والا ہو، ترکی والا ہو، ہاؤس آف شریف کے بچے بیٹھے ہوتے ہیں۔ طیب الردوان نے گاڑی 1-2 گاڑیاں تحفے میں دے دی، شہباز شریف مریم کو بٹھا کے تو گاڑی چلا رہے تھے، اور آصفہ بھٹو خود ڈرائیو کر کے گاڑیاں چلا رہی تھی، اور زرداری صاحب ابھی ولی عہد جو یو ای کا تھا اس کو بلاول سے تعارف کراتے۔ ان بچوں کے لیے ان کی تجربہ گاہ ہے یہ ملک۔ یعنی ہم کس طرف جا رہے ہیں ہمیں کوئی سمجھ نہیں آ رہی، کون سے ملک کی ترقی کی بات کر رہے ہیں؟ آپ ایمان سے اپنے دل پہ ہاتھ رکھ کے کہیں یہ ملک ترقی کر رہا ہے چادر چار دیواری میں، آئین میں، عدلیہ میں، جمہوریت میں، پارلیمنٹ میں؟ کوئی ادارہ رہ گیا جس کی آپ نے ریڈ نہیں ماری؟ کوئی ایسی چیز رہ گئی جس کی ہم اب عزت کرتے ہیں؟ یعنی 26ویں آئینی ترمیم پیکا اور سپریم کورٹ کے حکم نہ ماننے اور اس کے بعد اور ایسی رپورٹ جب سامنے آتی ہے تو ایگزیکٹلی ایسے کاموں کے لیے ہماری عدالتیں رات کو کیوں نہیں کھلتی؟ عدالتیں خیر سے اب کھلی ہوئی ہیں، جا کے دیکھ لیں، تالا لگانے کی بھی کوئی ضرورت نہیں، عدالت کے پاس رہ کیا گیا ہے۔